ਅੱਜ ਅਸੀਂ ਬਣਾਵਾਂਗੇ ਜੀ ਨਮਕੀਨ ਚਾਵਲ ਇਹ ਅਸੀਂ 1 ਗਲਾਸ ਚਾਵਲਾਂ ਦਾ ਲਿਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਹ ਹਰੀ ਮਿਰਚ ਐ ਪਨੀਰ ਪਾਇਆ ਤੇ ਇਹ ਨਾਲ ਅਸੀਂ ਟਮਾਟਰ ਨੇ ਇਹ ਅਸੀਂ ਵਿੱਚ ਮਟਰ ਵੀ ਪਾਵਾਂਗੇ ਤੇ ਆਲੂ ਵੀ ਇੱਕ ਆਲੂ ਬਰੀਕ ਵੀ ਇੱਕ ਕੱਟਿਆ ਸੀ ਤੇ ਇਹ ਸਾਡੇ ਪਿਆਜ਼ ਨੇਗੇ ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂਗੇ ਕੁੱਕਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਤੇਲ ਪਾ ਲਿਆ ਇੱਕ ਹੱਥੀ ਘੜਸੀ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜੀਰਾ ਪਾ ਲਾਂਗੇ ਪਹਿਲਾਂ ਚਾਵਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੀਰਾ ਪਾਉਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਜੀਰੇ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਦਾ ਟੇਸ ਹੈ ਇਹਨਾਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਬੰਦਾਗਾ ਜੀਰਾ ਪਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ प्याज पावे थोड़े सॉफ्ट हम तो तक अस प्याजा भुन हे प्याज खा सॉफ्ट हो गया प्याजा में असं बहुत ज्यादा नहीं भुनना हम असी हरी मेथी पा क्योंकि हरी मेथी तो भी थोड़ी कड़न मिली टमाटर पा लेंगे पनीर पावगे सारी चीज़ें थोड़ा थोड़ा रोस्ट कर लेंगे हल्का पनीर अर भुन ज्यादा पनीर नहीं भुनना वो कुछ ऐसा सफ्त सीजना हम अस्सी मटर पा लेंगे मटर पनीर वाली तकनीकी सब्जी चर्चा नहीं रही मटर पनीर वाले चावल बनावे नमकीन चावल मटर फ्राई करने आलू पावे आलू सुबह रखिए

चंड तैयार नहीं थोड़ा जहा नमक पेस्ट होने मिर्च पड़ने मिर्च सारे जैसे खा सकते हैं बच्चे भी खा लेन मसले पा के मसाला मारा सा कि साइचा भी अपना रंग कर ली ज्यादा मिर्च मसाले चार रंग नहीं पाए हम अच्छे चावल पा रहे बहुत ही सोने चावल समान हम अभी एक गिलास असी चावल ले सके तो दो गिलास ये असी पानी दे पावे मिल के जिन्हें साढ़े चावल हो गए पानी साहब ये मिलना जरूरी है पानी लो जी हम असी कुकर बंद करके ढकन तीन बेसल लगावे लो जी साढ़े चावल बन के तैयार है पनीर वाले मटर पनीर वाले चावल साडे खिड़े खिड़े बनते बहुत ही सोहने